नमस्ते महाराज, केह् हाल चाल ऐ? सब ठीक ठाक ओ? साढ़ा इक यूट्यूब चैनल बी ऐ, the news room 24 आवाज यूट्यूब। उसी बी खोह्ली लै करो, लिंक गी कैप्शन च पाया लिंक नुहाड़ा, उसी बी क्लिक करी लैना, उत्थै बी लाइक शेयर करी लैओ। उद्धर बी चली जा करो, यूट्यूब बी कन्नै कन्नै चला दे, ओह्दे पर बी सेम प्रोग्राम पाए दा होंदा, क्योंकि मती सारी जेह्ड़ी जनता जेह्ड़ी यूट्यूब पर बी ऐ, ते कोशिश करने आं कि ओह् बी सारे डोगरी दा एह् प्रोग्राम दिक्खी लैन। ते जेह्ड़े फेसबुक पर कमेंट लाइक करदे न, ओह् कन्नै कन्नै यूट्यूब पर बी करी लै करो भाई। साढ़ा यूट्यूब बी कन्नै कन्नै चली पौंदा न्हाड़े, और प्रोग्राम जेह्ड़ा ऐ ओह् सारे फिर दिक्खी बी लैंदे। ते रातीं दे बज्जी गे 9, ते अस हाजर आं अपना प्रोग्राम लेइयै, खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। ते दो खबरां पैह्लें आपूं बिच्चें डिस्कस करी लैचै, ते बाकी फिर अग्गें चलदे आं। इक ते पैह्लें कि बाबा अमरनाथ दी यात्रा अज्ज शुरू होई गेई। जम्मू दा पैह्ला जत्था जेह्ड़ा ओह् रवाना होआ, जेह्ड़ा भगवती नगर आधार शिविर ऐ। ते 5000 दे करीब करीब लोक जेह्ड़े न अज्ज बाबा भोले दे दर्शन करने आस्तै जम्मू दा रवाना होई गे। सुरक्षा दे प्रबंध अच्छे हे, प्रशासन दी बक्खी दा बी प्रबंध कीते गेदे, पर कुछ कमियां रेही जंदियां। जेह्ड़े शरधालु आए दे न, जिंदी यात्रा बड़ी लेट होंदी, ओह् पैह्लें पुज्जी जंदे न, फिर जगह निं लभदी ते ओह् फिर क्यास जेहा बनी जंदा उत्थै बी, ओह् फिर हल्का लाठीचार्ज बी होए दा। एह् चीजां चलदे रौंह्दियां न, क्योंकि जिसलै बड्डी यात्रा होए ते निक्कियां मुट्टियां चीजां होंदियां, लेकिन प्रबंध अगर अच्छा होए ते ठीक लगदा, अच्छा होना चाहिदा। दूआ कि प्रधानमंत्री फंड बिच्चा ना जम्मू कश्मीर दे हस्पतालें च कोई एआई एक्सरे जेह्ड़े कोई 275 मशीनां आनियां, ओह्दे कन्नै नौ एमआरआई मशीनां बी लग्गनियां। तुसेंगी पता गै, पिच्छे किन्ने ते दिक्खेआ तुसें, 3-4 म्हीने हस्पतालें च लग्गी दियां एमआरआई मशीनां खराब, एक्सरे आह्लियां मशीनां खराब, कदें उद्धर लोक दौड़ा दे, कदें उद्धर दौड़ा दे। मशीनां ते नमियां आई जाङन, पर कन्नै कन्नै ठीक बी करानियां होंदियां। जेह्ड़ियां इत्थै लग्गी दियां न, ओह् बी अच्छियां मशीनां न, पर उ'नेंगी ठीक बी करवाना, अगर कोई प्रॉब्लम आई जा, रिपेयर बी करवाना होंदा। उस बक्खी बी अगर एडमिनिस्ट्रेशन ध्यान देऐ हस्पताल दी, ते मता सारा फर्क पेई जंदा। पर लोक बेचारे, प्राइवेट नैक्सस होंदा, फिर उद्धर दौड़ी पौंदे करान, उत्थै सस्ती होआ दी, केईं फ्री होआ दी, बाह्र मैंह्गियां होआ दियां। इस बक्खी बी ध्यान देने दी जरूरत ऐ। अगर प्रधानमंत्री फंड च आवा दियां तां अच्छी गल्ल ऐ, लेकिन जेह्ड़ियां अपने कोल न, उं'दी बी देख रेख करनी ऐ, सांभ संभाल बी करनी ऐ, ते जेह्ड़ियां आवा दियां, इं'दी बी करी लैओ। नेईं तां थोह्ड़े चिरै बाद एह् बी खराब होई जंदियां। ओह्दे बाद च कल जि'यां तुसेंगी दस्सेआ हा कि मौसम दा अलर्ट ऐ, ओह् फिर इक अलर्ट जारी ऐ अज्ज कि 5 जून तक्कर मानसून जेह्ड़ा ऐ ओह् पुज्जी जाना, बरखा लग्गी रौह्नी ऐ। लेकिन अलर्ट ऐ कल ते परसों दा कि लैंडस्लाइड होई सकदा ऐ, ज़्यादा बारिश होई सकदी ऐ, नदी नालें च पानी आई सकदा ऐ, उस बक्खी थोह्ड़ा घट्ट जाया जा। एह् वैदर अलर्ट ऐ गौरमेंट दी बक्खी दा, और इस एडवाइजरी गी थोह्ड़ा सीरियस बी लेई लैना चाहिदा, क्योंकि मते सारे लोक ट्रैवल करदे न प्हाड़ी इलाकें च, उं'दे आस्तै एह् एडवाइजरी बड़ी जरूरी होंदी ऐ। बाकी चलने आं साथियो, काका दमालिया हुंदा गीत ऐ इक, बचेआ बथेरा पर अज्ज फड़कोई गेआ, बचेआ बथेरा पर अज्ज फड़कोई गेआ, हिरखै च तेरे हून जड़कोई गेआ। मतलब जकड़ोई गे ना हिरखै च। एह् गीत बड़ा अच्छा लिखे दा उ'नें, तुस सुनो, बड़ा मजेदार गीत ऐ। बचेआ बथेरा पर अज्ज फड़कोई गेआ। हिरखै च तेरे में हून जकड़ोई गेआ। तूं ते कदें मेरा आखा निं मन्नेआ, इक बी खिन साढ़े ताईं निं भन्नेआ। में गै हारियै पिच्छें तरड़ोई गेआ। हिरखै च तेरे में हून जकड़ोई गेआ। च मरडोई गेआ। हिरखै च तेरे में हुन जकड़ोई गेआ। डुब्बी दियां बातां सारियां तरनियां, कीतियां जेह्कियां असें हुन परनियां। लुटदा हा दुनिया च में लटोई गेआ। हिरखै च तेरे में हुन जकड़ोई गेआ। बचेआ बथेरा पर अज्ज फड़कोई गेआ। ओह्दे बाद च नीलम वर्मा होर, उं'दी इक डोगरी च रचना ऐ नारी। नारी दी पूरी व्यथा जेह्ड़ी ऐ, ओह् बहुत अच्छे शब्दें च उ'नें वर्णन कीती दी ऐ। सुनो तुस, बड़ी मजेदार कविता ऐ कि इक नारी केह् चीज ऐ, ओह्दे पर नीलम वर्मा हुंदी कविता ऐ। जी नमस्कार। पेश ऐ इक डोगरी रचना जिसदा सिरलेख ऐ नारी। इक नारी जेह्ड़ी प्यो पुत्तर दी गर्मा गर्मी गी ढक्कियै अपने आंचल कन्नै ठंडा करी दिंदी ऐ। इक नारी जेह्ड़ी प्यो पुत्तर दी गर्मा गर्मी गी ढक्कियै अपने आंचल कन्नै ठंडा करी दिंदी ऐ। जेह्ड़ी रिश्तें गी सनू दे बूह्टे साहीं केईं दिनें तक स्हेड़ियै ओह्दे रेशे गी कढदी ऐ। जेह्ड़ी रिश्तें गी सनू दे बूह्टे साहीं केईं दिनें तक स्हेड़ियै ओह्दे रेशे गी कढदी ऐ ते फ्ही बनांदी ऐ इक मजबूत सूतर, ते फ्ही बनांदी ऐ इक मजबूत सूतर ते ब'न्नी लैंदी ऐ सारे रिश्ते गी। ते फ्ही बनांदी ऐ इक मजबूत सूतर ते ब'न्नी लैंदी ऐ सारे रिश्तें गी। इक नारी जेह्ड़ी बच्ची दे मुंगनी साहीं जमा करदी ऐ अपनी गोद च पाई पाई। इक नारी जेह्ड़ी बच्चें दी मुंगनी साहीं जमा करदी ऐ अपनी गोद च पाई पाई ते पता निं कोल्लै जारां बनाई लैंदी ऐ। इक नारी जेह्ड़ी परानी कताब दी जिल्द साहीं सम्हाली रखदी ऐ अपने दियां खुशियां, अपने दे गम ते मती सारियां क्हानियां। इक नारी जेह्ड़ी परानी कताब दी जिल्द साहीं सम्हाली रखदी ऐ अपने दियां खुशियां, अपने दे गम ते मती सारियां क्हानियां जि'नेंगी कोई निं पढ़दा। ते मती सारियां क्हानियां जि'नेंगी कोई निं पढ़दा। इक नारी जेह्ड़ी द'ऊं घरें च खलारदी ऐ देसी घ्यो दी खुशबू। इक नारी जेह्ड़ी द'ऊं घरें च खलारदी ऐ देसी घ्यो दी खुशबू, कदें रिश्ते गी लाइयै तड़का, कदें कुसै घाऽ उप्पर लाइयै हिरख दा लेप। कदें रिश्तें गी लाइयै तड़का, कदें कुसै घाऽ उप्पर लाइयै हिरख दा लेप, ते कदें हवन कुंड दी लकड़ियें गी बालियै पूरा घर पवित्तर करी दिंदी ऐ। ते कदें हवन कुंड दी लकड़ियें गी बालियै पूरा घर पवित्तर करी दिंदी ऐ। इक नारी हल्दी दे रंग साहीं खलारदी ऐ खुशियां, सजांदी ऐ ध्यार ते पूजा दे चौल। इक नारी जेह्ड़ी हल्दी दे रंग साहीं खलारदी ऐ खुशियां, सजांदी ऐ ध्यार ते पूजा दे चौल। जेह्दे घर लब्भे ओह् नारी, ओह्दे शा पुच्छेओ। जेह्दे घर लब्भे ओह् नारी, ओह्दे सब पुच्छेओ। इक नारी जेह्ड़ी एह् सब करदी ऐ, केह् ओह्दी बी कोई खाश ऐ, केह् ओह्दी बी कोई खाश ऐ? ओह्दे बाद च डाक्टर सुषमा रानी हुंदी कविता इक, मिगी अपने रंगै च रंग माहिया। मिगी अपने रंगै च रंग माहिया। एह् बी बड़ा अच्छा लिखे दा उ'नें, एह् बी सुनो तुस, बड़ी मजेदार ऐ डाक्टर सुषमा हुंदी। नमस्कार। ते मेरी अज्ज दी कविता दा शीर्षक ऐ माहिया। माहिया जेह्ड़ी कि सूफियाना कविता ऐ, ध्यान देओ। मिगी अपने रंग रंगा माहिया, तू अपना मिगी बना माहिया। मिगी अपने रंग रंगा माहिया, तू अपना मिगी बना माहिया। एह् छोड़ी दुनिया सारी में, लाई तेरे कन्नै यारी में। एह् छोड़ी दुनिया सारी में, लाई तेरे कन्नै यारी में। अज्ज खोह्ल्ली हिरख दुआरी में, कर पूरे मना दे चाऽ माहिया। मिगी अपने रंग रंगा माहिया, तू अपना मिगी बना माहिया, तू अपना मिगी बना माहिया। तू इत्थें ऐ ना उत्थें ऐ, तू इत्थें ऐ ना उत्थें ऐ, नेईं जानै कोई तू कुत्थें ऐ। में मारां नजरां जित्थै बी, तू उत्थै नजरी आ माहिया। मिगी अपने रंग रंगा माहिया, तू अपना मिगी बना माहिया। मिगी अपने रंग रंगा माहिया, तू अपना मिगी बना माहिया। तू मंझियां भाएं चरायां नेईं, तू मंझियां भाएं चरायां नेईं, तू कन्नै मुंदरां पायां नेईं। मेरा रांझा ते बस तूं ऐ, मेरा रांझा ते बस तूं ऐ। मिगी अपनी हीर बना माहिया, मिगी अपने रंग रंगा माहिया, तू अपना मिगी बना माहिया। अग्गें सुनेओ। प्रीत दी रीत नभानी ऐ, प्रीत दी रीत नभानी ऐ, तुगी चूरी कुट्टी खलानी ऐ। कोई मनै दी गल्ल सनानी ऐ, इक बारी गलै नै ला माहिया। कोई मनै आह्ली गल्ल सनानी ऐ, तू इक बारी गलै नै ला माहिया। मिगी अपने रंग रंगा माहिया, तू अपना मिगी बना माहिया, तू अपना मिगी बना माहिया। शुक्रिया। ओह्दे बाद च राकेश मायूस हुंदी इक गीत ऐ, फोटो मेरे सज्जने दी। डोगरी गीत ऐ और अच्छा त्यार होए दा ऐ, म्यूजिक कन्नै, एआई दी मदद कन्नै अच्छा गीत ऐ बने दा। जि'यां काका दमालिया होर एआई दे बिच प्रयास करदे न और रंग बी ला दी ऐ उं'दी मेहनत जेह्ड़ी ऐ, जगह जगह पर गीत बज्जा दे न हून इसलै, घरें घरें च एह् गीत बज्जना शुरू होई गे न। ते एह् जेह्ड़ी मेहनत लखारियें दी ऐ, एह् बी सफल होआ दी ऐ। और अस बी चाह्न्ने आं कि डोगरी दे गीत घर घर बज्जन, सारे लोक सुनन, खास करियै नमीं पीढ़ी कोल बी पुज्जन। नमें लखारियें गी बी साद्दा भी तुस बी भेजो, जेह्ड़ियां बी तुं'दियां रचनां न, स्टाक खत्म होने पर आए दा। ते जेह्ड़े पराने सानूं भेजदे न, ओह् बी कन्नै कन्नै भेजदे र'वो भाई। बिच बिच आंदियां, फिर शामीं मुश्कल होई जंदा बड़ा एडजस्ट करना। ते भेजदे र'वो ते ठीक होंदियां कि साढ़ा बी सर्कल चलदा रौंह्दा कन्नै। नेईं बोलदी, ना भेत मन्ना दे खोलदी। एह् फोटो, एह् फोटो मेरे सजने दी। एह् फोटो मेरे सजने दी। कालजे गी ठंड पेई गेई, बिन बदल बरखा बारी गेई। काकत दी बनी किश्ती, जि'यां पानी पर डोलदी। नेईं हसदी, नेईं बोलदी, ना भेत मन्ना दे खोलदी। एह् फोटो, एह् फोटो मेरे सजने दी। एह् फोटो मेरे सजने दी। में पक्खरू, ऐ मेरे घास, ऐ मेरे जीने दी सज्जने दी। ओह्दे बाद च हून अग्गें चलने आं अपने सज्जन बेलियें कोल, जिंदे सानूं कमेंट्स आए दे न। डाक्टर पवन बसोत्रा होरें लिखा दे न कि सारें दियां रचनां बड़ियां शैल हियां और नन्नू दी कविता जेह्ड़ी नीरज शर्मा नगरोटे आह्ले खानपुरिया, ओह् बी बड़ी अच्छी ऐ और जमाने गी इक अक्खां खोलने आह्ला उ'नें चीज लिखी दी, इक बूह्टा, इक टाह्नी, चार टाह्नियां जेह्ड़ा ऐ, बहुत अच्छा हा ओह् बी। ओह्दे बाद च बालकृष्ण होर ने, वेदपाल शर्मा होर ने, ओह् आखा दे कि अस तुं'दा पूरा शो दिक्खने आं, कदें मिस निं करदे, तुं'दा धन्नवाद जी। नारायण शर्मा न धर्म खूह आह्ले, गुलशन भारद्वाज ने, ओह् लिखा दे कि सारें दियां रचनां बहुत शैल लग्गियां और मते सारे गीत जेह्ड़े न, काका दमालिया हुंदा दमाल जेह्ड़ा चला दा ऐ, ओह् बड़े अच्छे गीत लगदे न और नीरज दी कविता बी बड़ी अच्छी ही। ओह्दे बाद मोहम्मद आरिफ होर ने, ओह् लिखा दे, बहुत अच्छा शो ऐ थुआढ़ा। बलवंत जसरोटिया होर लिखा दे न कि मते चिरा बाद शो दिक्खेआ, ओह् बी अच्छा लग्गेआ। ते टिन्नी मिन्नी जसरोटिया पलासी बसोली तों, ओह् बी लिखा दियां कि असें बी बड़े दिना बाद शो दिक्खेआ ते ठंड पेई गेई। पेपर शेपर बच्चें दे चला दे, बिजी रौंह्दे न बच्चे दोए। और भाई शमशेर चांदांतर होर लिखा दे न, मौसम विभाग दी जानकारी दित्ती तुसें, बड़ा अच्छा लग्गेआ। शो दे बिच इ'यै लेई जानकारी बी बड़ा जरूरी ऐ। ओह्दे बाद च सूर्य प्रकाश होर लिखा दे, अद्धी डोगरी ते अद्धी अंग्रेजी, बिच बिच केई शब्द होई जंदे इस्तेमाल, चलदे न महाराज। श्याम लाल सेठ होर न, ओह् लिखा दे, रसाल राही हुंदी बहुत अच्छी जेह्ड़ी गजल तुसें पढ़ी, आखा दे ओह् मेरे अच्छे दोस्त बी हैन और बहुत अच्छा उ'नेंगी मान सम्मान बी मिले दा लेखन च, बहुत अच्छा लिखदे न रसाल राही, एह्दे च कोई ओह् निं ऐ, बहुत अच्छा लिखदे न। कल उं'दी गजल ही, ओह्दे कोला पैह्लें बी इक उ'नें गजल भेजी ही। ओह्दे बाद श्याम लाल सेठ हुंदे बाद च न सुरेंद्र शर्मा होर लिखा दे न कि डोगरी दा प्रमोट करने आस्तै थुआढ़ा कम्म करा दे ओ, बहुत बधिया ऐ। अस करा दे महाराज, सानूं सारें दा सैह्योग चाहिदा, सारे लोकें दा साथ चाहिदा ऐ। इसी लाइक करा करो, शेयर करा करो, ज्यादा कोला ज्यादा लोकें तगर पजाना ते शेयरिंग करना गै होंदा। जनकराज जवालिया होर ने, ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर ने, द्वारकानाथ शर्मा होर ने, सुभाष चंद्र होर ने, सेठी लाल शर्मा होर ने, अशोक लंगर ने, उत्तम चंद ने, रामपाल होर ने, कृपाल सिंह, राजेश पगोत्रा होर ने, प्रताप सिंह होर ने। ओह् आखा दे शुक्र ऐ बच्चें गी इसलै छुट्टियां पेदियां न, जेह्ड़ा अलर्ट चला दा मौसम विभाग दा, सरकार ने जल्दी छुट्टियां पाई ओड़ियां, नेईं ते मती सारी प्हाड़ी इलाकें च बच्चें गी स्कूल जाने च दिक्कत बी आंदी ऐ। ओह्दे बाद च तरसेम लाल होर ने, दीप पगोत्रा होर ने, ओह् लिखा दे न कि ओह्दे बाद च सोनी एम मोदी होर ने, रसाल सिंह राही होर आपूं लिखा दे न कि धन्नवाद, तुसें मेरी गजल गी अपने प्रोग्राम च शामिल कीता ऐ। दीपक सलाथिया होर ने, इं'दा इक मैसेज आए दा कि पापा जी जिन्ना मर्जी करलाओ, कोई किश निं होना, असें करलांदे रौह्ना सलाथिया साहब, कि ज्यादा कोला ज्यादा लोक जेह्ड़े न ओह् साढ़े कन्नै जुड़न डोगरी भाशा आस्तै। तुसें बी साढ़े कन्नै जुड़ेओ, तुसें बी साथ देना। अस करलागे ते लोकें धोड़ी गल्ल पुज्जग। ते जिसलै सारे लोक किट्ठे होइयै अस करलागे ते फिर दूर तगर गल्ल पुज्जग। ते गल्ल पजानी ऐ, बस इ'यै साढ़ा इक ओह् मुद्दा ऐ कि गल्ल पजानी ऐ कि डोगरी बोलो ते डोगरी सिक्खो, बच्चें गी डोगरी सखाओ, स्कूलें च डोगरी अनिवार्य करो। एह् इक मिशन ऐ कि जेह्ड़े साढ़े डोगरी दे एमए, पीएचडी करियै, बीएड करियै कुड़ियां जागत घर बैठे दे न, डोगरी भाशा च जि'नें पढ़े दे न, उ'नेंगी रोजगार लब्भे। स्कूलें च जिसलै डोगरी अनिवार्य होग, सरकारी स्कूलें च, प्राइवेट स्कूलें च, हर जगह पर इ'यै मुद्दा लेइयै चले दा, ते असें एह्दे आस्तै करलांदे रौह्ना और तुसें बी साढ़ा साथ देना। ओह्दे बाद च संदीप मन्हास होर ने, अवतार कृष्ण होर ने, कुलदीप शर्मा होर ने, रतन शर्मा होर ने, सुशील कुमार होर ने, रवि त्रिपाठी न, सिकंदर कुमार ने, मदन लाल शर्मा न, विकास गुप्ता होर ने, दर्शन कुमार होर लिखा दे न, जय डुग्गर, जय डोगरी। सारे गै लिखे दा, रचना सारें दियां शैल हियां, शो तुं'दा बड़ा अच्छा लगदा और डोगरी भाशा आस्तै जेह्ड़ा कम्म चला दा बड़ा बधिया ऐ। प्रीति शर्मा न, सी आर मलपोत्रा होर ने, ओह्दे बाद जतेंद्र कुमार शर्मा न, सुरेश कुमार रैणा न, भगवान सिंह होर ने, भगवान सिंह राजपूत ने, ओह् लिखा दे न कि माता जेह्ड़ा अमरनाथ यात्रा दा प्रबंधन बुरा हाल ऐ, जेह्ड़ी एडमिनिस्ट्रेशन ऐ पूरी तरीके कन्नै सैट्ट निं करी पा दी। विजय पंडित होर ने, केवल सिंह होर ने, जसवीर सिंह होर ने, ओह् आखा दे न कि जेह्ड़ी एह् बाढ़ जेह्ड़ी आंदी ऐ, एह् तवी दे बिच जेह्ड़ा, ओह् तवी दे बारे च गल्लां करा दे न कि जेह्ड़ी आर्टिफिशियल लेक बनी दी ऐ, अगर जेल्लै हाड़ आए ते अगर समें पर गेट नेईं खु'ल्ले ते फिर आस्सै पास्सै इलाके दी बड़ी तबाही होनी। नेईं, एह्दे आस्तै प्रबंध बी कोई ना कोई ते उ'नें कीते दा गै होना आर्टिफिशियल लेक दे बिच। कल गी जेल्लै पानी बधदा होग ते ओह्दे बाद गेट खोलने दी बी सुविधा ऐ। अगर कोई टैक्नीकल फाल्ट आई जा ते गल्ल बक्खरी ऐ। जे एल शर्मा होर ने, पवन कुमार होर ने, सरदारी लाल शर्मा न, सोहन बर्मन, विनय जम्वाल होर ने, गणेश दत्त होर ने, सुरेश कुमार रैणा होर ने, विजय कुमार ने, निर्भय सिंह सलाथिया साढ़े सिंगर साहब न, ओह् आखा दे बढ़िया शो लगदा महाराज, मजा आई जंदा दिक्खने दा। बाकी बी सब लिखा दे न कि रचना सारें दियां शैल न। अब्दुल हफीज अरफाज होर ने बी लिखा दे न कि डोगरी बड़ी अच्छी बोलदे हो, बड़ा अच्छा लगदा शो। बलराज सिंह होर ने, साढ़े रिटायर्ड सब इंस्पैक्टर बिश्नाह आह्ले बी लिखा दे न कि शो अच्छा लगदा ऐ। सरपंच मार्टिन होर ने, ओह्दे बाद सुरजीत सिंह होर ने, सुरजीत सिंह ठाकुर, केवल गुप्ता होर न, चैन कुमार शर्मा न, अशोक चिब न, मानव चित्रा न, संदीप खजूरिया होर न, सुनील शर्मा न, गोविंद वंदना होर न, राकेश कोहली होर न, पवन चौधरी होर न, अयोध्या नाथ, विजय बराल, एह् सब लिखा दे न, "जै डुग्गर, जै डोगरी।" और रचना सारें दियां शैल लग्गियां, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लगदा ऐ। ओह्दे बाद च मेशू ठाकुर होर न, राजेश शर्मा होर न, गुरदास राधे होर न, जरनैल सिंह ठाकुर होर लिखा दे कि हालत ठीक निं ऐ। एह् वायरस जेहा चला दा, गला खराब ते कन्नै थोह्ड़ा जेहा खांसी खूंसी, एह् मतलब सारे जगहें पर एह् होआ दा एह्कड़ा। ओह्दे बाद च विजय पंडित होर न, बाबू राम होर न, ओह् आखा दे, "चलो फिर खट्टोखट्ट।" खट्टोखट्ट ते चलना चलना सारे, खट्टोखट्ट ते साढ़ा इक ब्रांड बनी गेदा। पर तुं'दा सारें दा साथ चाहिदा अपने इस प्रोग्राम आस्तै। यूट्यूब दा लिंक जि'यां में पैह्लें दस्सेआ, ओह् उप्पर दित्ते दा कैप्शन, उसी बी खोह्लियै उसी बी लाइक शेयर करा करो, ओह्दे पर बी कमेंट करा करो। ते मिलगे हून कल छुट्टियै परसों फिर इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, लाइक करेओ, शेयर करेओ। जै डुग्गर, जै माता।